का हाल बा भैया लोग। ई सब हम का सुनतानी ए भैया होली में चोली सियत रह ए बबुआ जुग जुग जियत रह। ए भैया लोग ई तो बड़ा बढ़िया वैकेंसी निकलल बा हो कि होली में चोली सियत रह बबुआ जुग जुग जियत रह। तो ए भैया लोग ई कलयुग में ऐसन बढ़िया काम बानू जवना काम कइला के पैसों मिलता साथ में आशीर्वादों मिलता। हमहू सारावा बेरोजगारे बैठल बानी ये हमहू सोचतानी नु कि एगो सिलाई मशीन खरीद ली आ पूरा होली भर चोली सियत रही। हई बकरी चरावला से अच्छा बा कि भौजी के ना पर लेत रही आ माजा चाटत रही, 4 रुपया कमाई होत रही आ साथ में मौजो भेटात रही। बाकी ए भैया लोग हमारा ये बात समझ में नहीं आवत कि पूरा साल भर हमार भौजी एकदम ठीक ठाक रहेली, बाकी जब से होली चढ़ जाला हमारा भौजी के परेशानी बढ़ जाला। बताइए भैया लोग जब न तब होलिये में भौजी के चोली खराब होत रहेला, पूरा साल भर तो कोनो टेंशने ना रहेला। जैसे होली के आगमन होला भौजी के चोली बढ़त जाला। बाकी धन बाड़ू ये भौजी तोहरे चलते है गरीब के दुकान चलता आ ना तो पूरा साल भर एकदम ठेकुआ मार देला। हम तो ऊपर वाला से दुआ करें कि ये हमार भौजी हो खूब तरक्की करो, तहार चोलियो खूब तरक्की करे। अरे तबे न तू तरक्की करबू तो हमरो कुछ भेटाई। भर होली भर तहार चोली सियत रहे आ धगे कमात रहे। अरे ओने जितने तहार साइज बढ़ी उतने हमार हेने मनी बढ़ी। सरकारी नौकरी कोइला से अच्छा बा कि घर ही एगो सिलाई मशीन लेके आ दुकान कोली दबा के भर फागुन हम कमाते रहे आ नया नया भौजी लो से हाल चाल मिलत रही। जब जब होली आई नु मन गुलगुल हो जाई आ रोज नया नया भौजी लोग के हाल चाल लेत रहे आ चोली पर चोली सियत रहे।